ছাড়িয়ে চল चल फुट फुट चल फुट शुक्रवार आंकड़ू खोई दो सका जाइली झील कलेज छाड़े 8टा बेले 8टा बेला बहुत माकड़ देखी से के कटर हो खाइबे ना मैंने खाइबा अंडर देखिए दया आसला पाखे पैसा न था मु 20 टंका फोनपे थिला से 20 टंका दुटा बिस्कुट आनी भाई माकड़ देवी खा माकड़ देवी कौन कुकुर सब खाईगला शांति खा देख खाइबा न